रुको जरा, सबर करो। रुक जाओ बेटा, नहीं तो तुम्हारी माँ मर जाएगी। अगर तुम अपनी माँ को बचाना चाहते हो तो वीडियो को लाइक करके चैनल को सब्सक्राइब कर दो। चक्री चक्री आइले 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 एटा फाटियो एटा फुटियो ये फुटियो फुटिला बा लंबा लंबा नहीं फुटियो ये टाइम रे फुटियो ना बाटा फुटियो बाटा में लिपि गलाई जानिबे ले रे ये बाणा रे फुटा बाणा हिते ना ना एंट्रा